अकाउंट के सब्सक्राइब कयो ऐं घंटी ते क्लिक करे असांजी नई वीडियो जो नोटिफिकेशन हासिल कंदा। जेके दोस्त वेठा आहिनि सभिनी जा ॾो जीए सिंध जीए सिंध ऐं जीए सिंध। अॼु सिंध टीवी न्यूज़ जेको ही प्रोग्राम रखियो आहे त सिंध जा ॿेट ऐं ॿनियूं सिंध जी मिल्कियत आहिनि। मौज़ू तमामु वॾो आहे। मां कोशिशि कंदुसि त मुख़्तसर लफ़्ज़नि में उन जो जेको तत्व आहे उन खे बयानु करे सघां। असां इहो सम्झण जे लाइ त सिंध जूं ॿनियूं ज़मीनूं ऐं ॿेट असां खां कीअं पिया खिसकनि थोरो तारीख़ जे झरोकनि में झाती पाईंदासीं त जीअं असांखे सही नमूने सां ख़बर पइजी सघे। सिंध जे अंदरि अरबन जे काह खां पोइ वॾो जेको मसइलो थियो उहो थियो समन जे आख़िरी दौर में जॾहिं अरगोननि सिंध ते हमिलो कयो। जाम फ़ेरोज़ जॾहिं कमज़ोर थियो त उन दौर में सिंध जे ई कुझु बुज़ुर्गनि इहा मशवरो ॾिनो हुनखे त सिंध खे ॿिनि हिसनि में विरायो। यानी जेका ॾखण सिंध आहे उन ते जाम फ़ेरोज़ खे चयूं तूं हुकुमरानी कर ऐं उत्तर सिंध जेका आहे उहा अरगोननि खे ॾे। इहा सिंध जो पहिरियों विरहाङो हुयो जंहिंमें इहा विरासत थी। उन खां पोइ इहा हुकूमतूं जेके उल्ट पुल्ट थींदियूं रहियूं ऐं जॾहिं असां वटि कलोड़नि पंहिंजा पर पखेड़िया पे त शुरूआति में उन्हनि शुरूआति कई उत्तर वारनि इलाइक़नि खां यानी सखर खां वठी लाड़काणो या चांडका परगिणो ऐं काछे वारी जो मौजूदु एरिया आहे इन में। उते जॾहिं कलोड़नि पंहिंजा पर पे सोया त कलोड़नि इहो सोचियो त असां ही धारिया इन्हनि खां हुकुमरानी खसे वठूं ऐं इहो अॻिते हली जॾहिं मुग़लनि सिंध ते फतेह कई त कलोड़ा हिन पासे ॾे ताक़तवर थी विया ऐं हेॾे वरी मुग़लनि जा सूबेदार ईंदा हुया जेके ठठे साइड ॾे हुकुमरानी कंदा हुया। कलोड़नि इन दौर में पीरी मुरीदीअ जे बुनियाद ते हुकूमत जो बुनियादु विधो। यानी कलोड़ा जेके हुया उहे मुर्शिद हुया ऐं ॿिया माण्हू हुननि जा मुरीद हुया। त पीरी मुरीदीअ जे बुनियाद ते पहिरियों दफ़ो सिंध में हुकुमरानी जो तसवुरु आयो ऐं उन हुकुमरानी जो तसवुरु जॾहिं हेॾे आयो त लाड़ ॾे वरी शहीद शाह इनायत जेको हुयो उन ऐलान कयो त हीउ जेको हेॾो टैक्स ऐं हुकुमरानीअ जो दबदबो आहे इन जे ख़िलाफ़ु हुन ऐलान कयो त ज़मीन ख़ुदा जी आहे, जेको खेड़ींदो सो ई खाईंदो, उन खां टैक्स न वठिबो। इहो ॿिटियूं हालतूं हुयूं ऐं उन ई दौर में जॾहिं कलोड़नि जी हुकुमरानी जो उरूज हुयो त उन दौर में वॾा वॾा दफ़्तर लिखिया पिया आहिनि त साईं फलाणे खान जेको आहे खूह खुटराया, फलाणे खान रस्ता कढाया, फलाणे खान हीअं कयो। यानी हुकुमराननि जे तारीफ़ में वॾा वॾा किताब लिखिया पिया आहिनि। पर भिटाईअ उन दौर में ॿिनि सिटुनि में उन सॼी तारीख़ खे लीको ॾेई छॾियो। सही लोड़ाऊ थिया जनी संदी धीर मारूअड़ा फ़क़ीर कंहिं दर ॾींदा ताहिड़ी। यानी जेके हुकुमरान आहिनि उहे ई धाड़ेल थिया आहिनि, धाड़ेल आहिनि, लुटेरा आहिनि त पोइ असां दाह कंहिंखे ॾियूं। अॼु बि उहे ई हालतूं आहिनि। उन दौर में मां हे तारीख़ जो हवालो इन जे करे ॾिनो त कलोड़ा जॾहिं असां वटि हुकुमरानी में आया त उन्हनि ॾिठो त लाड़ वारी साइड ॾे जेके पीर हुया उन्हनि जी बि वॾी वॾी मुरीदी हुई। यानी मख़तूम नूह रहमतुल्लाह अलैह जी जेका गादी आहे या शहीद शाह इनायत ख़ुदि हुयो, वरी हेॾां ॿियूं वॾियूं दरगाहूं हुयूं त हुननि ॾिठो त हीअ माण्हू त सभु इन्हनि जा मुरीद आहिनि। पोइ असां जेकॾहिं हिते हुकुमरानी कंदासीं त थी सघे थो असांजे लाइ को माहौल खड़ो थिए। इन जे करे ख़ासि तौर ते काछे वारी एरिया ऐं जेका बलोचिस्तान जी पट्टी ऐं सिंध जेका गॾियल हुई लसबेले ताईं उन में जेके क़बीला आबाद हुया उहे मुरीद हुया कलोड़नि जा ऐं कलोड़नि उन्हनि खे हिते घुरायो। हिते घुराए हुननि जेका पंहिंजी फ़ौज ठाही उन फ़ौज में मक़ामी माण्हुनि जे बजाए उन्हनि खे रखियो वियो। हाणे पहिरें त फ़ौज में रखियऊं, पोइ जॾहिं ॾिठूं त फ़ौज ते अख़राजात घणा था अचनि ऐं जेके बि तहरीकूं उथनि थियूं उन्हनि खे कुचलण जे लाइ ॿियो को तरीक़ो कढिजे। पोइ हुननि पंजाब खां मुल्तान वारी साइड खां देरा गाज़ी खान वारी साइड खां ऐं हिन पासे बलोचिस्तान ॾांहुं जेके माण्हू आया या उतां घुराया विया उन्हनि खे जागीरूं ॾिनियूं वयूं वॾियूं वॾियूं। ऐं जागीरुनि जो शर्त इहो हुयो त तव्हां माण्हुनि ते कंट्रोल कंदव, माण्हुनि ते ॾंडो खणंदव। उहो ॾंडो हलंदो रहियो ऐं जॾहिं वरी कलोड़नि खे हटाए जॾहिं मीर साहिबान हुकूमत ते वेठा त मीर साहिबान जी पोज़ीशन इहा हुई त हुननि वटि फ़ौज ई कान हुई।
यानी फ़ौज नाले मातर हुई हुननि वटि, छो त फ़ौज जे लाइ जेके अख़राजात हुआ उहे पूरा न पिया करे सघनि, जो सिंध खे हुननि चौयारीअ में विरहाए छॾियो। यानी मीरपुर ख़ासि वारा मीर अलॻि थी विया, हैदराबाद वारा अलॻि थी विया, खैरपुर वारा अलॻि थी विया, त इहा चौयारीअ में जो सिंध विरहाइजी वई, त हाणे एतिरी बजट किथां अचे जो फ़ौज रखिजे। पोइ उन्हनि जो सॼो इनहसार जेको हूंदो जागीरदारनि ते हूंदो त बवक़्तु ज़रूरत तव्हां माण्हुनि खे पादर हणंदव, माण्हुनि खे सिधो कंदव जीअं असांजे ख़िलाफ़ु का बग़ावत न थिए। यानी खैरपुर जे मीरनि वटि का बि फ़ौज कोन हुई, मीरपुर ख़ासि जे मीरनि वटि फ़ौज कोन हुई, थोरी घणी हैदराबाद वारनि वटि हुई, जो 100-150 अंग्रेज़ आया ऐं अचे सिंध खे फ़तह करे विया। इहा पोज़ीशन हुई। जॾहिं अंग्रेज़नि सिंध फ़तह कई त अंग्रेज़नि ॾिठो त मीरनि जेको सॼो इंतिज़ाम पे हलायो उन में फ़ौज त हुई कोन, पोइ कीअं पे हलियो। हुननि खे ख़बर पई त जेके जागीरदार हुआ इहे माण्हुनि खे पादर ऐं सिधो कयो वेठा हुआ। इन जे करे हुननि बि उन ई तर्ज़ ते उन्हनि ई जागीरदारनि खे रखियो, थोरो तरक़ी ॾियारियऊं। माना जेके वधीक हुननि जी चमचागिरी कंदा हुआ उन्हनि खे खान बहादुर, खान साहब जा लक़ब, अहिड़े क़िस्म जा लक़ब ॾेई उन्हनि खे नवाज़ियो वियो। वरी अञा वॾो बदमाश हुजे त उनखे सर जो लक़ब ॾिनो वियो। अहिड़े नमूने सां सिंध जूं ज़मीनूं जेके आहिनि उहे जागीरदारनि जे चंबे में रहियूं, ऐं हितां जो जेको मक़ामी माण्हू आहे या जेको बि आबादगार हुयो उहो सूरनि में हुयो, चरागाहनि वारो। अॻिते हली ईअं थियो त उहे जेके माण्हू कलोड़नि जे दौर में ॿाहिरां आया हुआ, उहे भली पंजाब खां आया हुआ या बलूचिस्तान जे हिन पटीअ मां आया हुआ, उन्हनि सिंध जो सॼो कल्चर क़बूलु कयो ऐं पाण खे हुननि सिंधी बनाए छॾियो। यानी हू तब्दील थी विया। सिंध पंहिंजो जेको पोयों हुयुनि हिसाब किताब उहो सभु विसारे ऐं सॼा 100% सिंधी थी विया। बाक़ी जागीरदार जेके रहिया उन्हनि जो अॼु ताईं उहो साॻियो ई कल्चर आहे जेको कलोड़नि जे दौर में हुयो, जेको मीरनि जे दौर में हुयो, जेको अंग्रेज़नि जे दौर में हो। अॼु जो जागीरदार उन जी मेंटेलिटी उहा साॻी आहे। ऐं अॼु पीपल्स पार्टी उहो ई जेको अंग्रेज़नि या मीरनि या कलोड़नि जे दौर में हुयो, त हाणे तव्हां पार्टी खे छॾे ॾियो, वर्कर लॾे खे छॾे ॾियो, हाणे रुगो जागीरदार या जेके स्टेक होल्डर सॾिजनि था त बाबा ज़िले नौशहर फिरोज़ में ही 5-8 बदमाश आहिनि वॾा, इन्हनि खे पंहिंजो करे छॾियो, आवाम खे छॾे ॾियो। छाजे लाइ तव्हां पार्टी ठाहियो, छाजे लाइ तव्हां तनज़ीमकारी कयो, यानी उन्हनि खे तव्हां हथु करे छॾियो। नवाबशाह ज़िले में ही 5-7 माण्हू आहिनि, इन्हनि खे वठी छॾियो। उन साॻे तरीक़ेकार ते पीपल्स पार्टी हुकूमत पई करे। ऐं असां वटि इहो त हुयो तारीख़ी पस मंज़र। ऐं सिंध में जेके फ़ौज खे या लाड़ ॾे जेके सरकारी ज़मीनूं ॾिनियूं हुयूं, मां सम्झां थो इन जे तफ़सील में वञण सां टाइम मुंहिंजो घणो ज़ाया थी वेंदो, इन जे करे उहो तफ़सील बि मां लिखी आयो आहियां ऐं कुझु किताबनि जूं फ़ोटू कापियूं बि कराए आयो आहियां जेके मूं वटि आहिनि। छो त इन ॾे वञूं था त टाइम अॻे ई घणो गुज़री वियो आहे। मां मुख़्तसिर कोशिशि कंदुसि त जेके ॿेट आहिनि उन ॿेटनि खां वधीक अहम शइ जेका आहे, जेका पहिरें असां सां वेधन थी चुकी आहे, त सिंध जूं जेके अर्बन जूं प्रॉपर्टियूं आहिनि उहे ख़ुशूसी तौरु कराचीअ में असां खां फुरियूं वयूं आहिनि। इन जो नंढिड़ो मिसाल ॾियां तव्हांखे त अॻु में त केतिरा पंहिंजो असां सां हाञा थिया आहिनि, उन्हनि खे त छॾे ॾियो, पर हीअ जेको बहरिया टाउन ठहियो, इन बहरिया टाउन खां सुप्रीम कोर्ट 400 अरब खां वधीक शायदि वापसि वरिता आहिनि। यानी 400 अरब रुपया जेके आहिनि सुप्रीम कोर्ट चयो त तो घटि ॾिना आहिनि, हिन सिंध जी बनीअ जा घटि ॾिना आहिनि, ऐं इहे तूं ॾे, ऐं हुन ख़ुशीअ सां उहे 400-450 अरब रुपया ॾिना। इहो त थियो हिकिड़ो रुगो मलक रियाज़ जंहिंजो बहरिया टाउन। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त कराचीअ में छा न थियो आहे सदियुनि खां। उन जो पस मंज़र मां तव्हांखे ॿुधाए पोइ ॿेटनि ॾे अचणु चाहींदुसि। 1947 में विरहाङे खां पोइ सिंध हुकूमत जो खातो, यानी सिंध जूं जेके ज़मीनूं हुयूं उहे बोर्ड ऑफ रेवेन्यू या रेवेन्यू खातो उहो संभालींदो हुयो। 1947 खां अॻु में सॼी सिंध जो जेको बि मिल्कियतुनि जो या ज़मीनुनि जो कारवंवार हुयो उहो बोर्ड ऑफ रेवेन्यू संभालींदो हुयो। हाणे जॾहिं पाकिस्तान ठहियो त उन खां पोइ खातनि जी फेरफार जी अथॉरिटी सिर्फ़ु जेका हुनखे ॾिनल हुई, विरहाङे खां पोइ कराची सॼीअ जो शहर ई वफ़ाक़ हवाले थी वियो। उते सूबाई खातनि जी कहिड़ी मजाल आहे। अॼु कराची जी ज़मीन वफ़ाक़ सां गॾोगॾु सूबाई हुकूमत वटि बि मुख़्तलिफ़ खातनि में मौजूदु आहे, जंहिंजी का वाज़िह जुड़त न आहे। बोर्ड ऑफ रेवेन्यू खां ॻोठाबाद स्कीम कची आबादी जे खाते ताईं अलॻि मसाला मौजूदु आहिनि। यानी 1947 खां पोइ रेवेन्यू खां फुरे, छो त जेका कराची जो शहर हुयो उहो वफ़ाक़ जे हवाले कयो, गादीअ जो शहर जो कयूं त उहो वफ़ाक़ जे हवाले थी वियो, त हाणे रेवेन्यू खां फुरियूं। रेवेन्यू बाक़ी त सॼी सिंध में हुयो, बोर्ड ऑफ रेवेन्यू सॼी सिंध में हुयो, पर कराचीअ जे लाइ बोर्ड ऑफ रेवेन्यू में जी अहमियत न हुई।
सभ खां वधीक अहम उहो आहे त कराची शहर जी पूरी ज़मीन जो मुर्गो 17.07% जेको आहे उहो सिधी रीति हुकूमत वटि सिंध वटि आहे। बाक़ी जेका कराचीअ जी मिल्कियत आहे, जेके कराचीअ जूं ज़मीनूं आहिनि, उहे KMC KDA ऐं पंहिंजो 30% KMC ऐं KDA वटि 30.9% ज़मीन उन्हनि खे आहे। डिफेंस ऐं कंटोनमेंट बोर्ड खे 7% ज़मीन आहे। इहे सभु खाता वफ़ाक़ जे अंडर में आहिनि। यानी टिनी सूबनि में किथे बि ईअं कोन्हे को त लाहौर जी ज़मीन कंहिं ॿिए वटि हुजे। सिंध में आहे त सिंध जो जेको रेवेन्यू खातो आहे उन वटि 17% ज़मीन आहे। बाक़ी जेका ॿी ज़मीन आहे उहे मुख़्तलिफ़ खाता ठाहे, नाला मुख़्तलिफ़ रखे ऐं उहे वफ़ाक़ जे आॾो जवाबदार आहिनि। कंटोनमेंट बोर्ड वटि 7% ज़मीन रखी वई आहे। बाक़ी वफ़ाक़ी खातनि कोऑपरेटिव सोसाइटीज़ जो हिसाब अलॻि आहे। कराची शहर जी ज़मीन खे 13 मुख़्तलिफ़ ज़मीन संभालींदड़ खाता संभाले रहिया आहिनि। यानी कंहिं बि पाकिस्तान साॻियो आहे, पर सिंध में जेके कराची जो शहर आहे उन जी जेका ज़मीन आहे उन खे 13 खाता पिया संभालीनि, त जीअं असां पंहिंजा ॾोह लिकाए सघूं। वफ़ाक़ी सूबाई शहरी खातनि में ज़मीन जे उन संभाल जो को बि वाज़ह तरीक़ेकार या मैकेनिज़म मौजूदु न आहे। तॾहिं इहे मसइला तव्हां ॾिसंदा हूंदव न त कराचीअ में हाणे इहो सॼो छा आहे त पैसनि लुटण जो तरीक़ेकार आहे। त पैसा कीअं आणजनि, मुख़्तलिफ़ खातनि खे ॾेई त बाबा हीउ खातो जेको आहे उहे सभु वफ़ाक़ जे आॾो जवाबदार आहिनि। ऐं उन्हनि केॾा ऋण कया आहिनि उन जो अॻिते ज़िक्र ईंदो त कराचीअ जी जेका मईशत आहे, ख़ासि तौर ते मईशत, उन खे वफ़ाक़ कहिड़े नमूने सां लुटे थो। ऐं असांखे छो त असांजे मईशत जो बुनियादु आहे कराची, ऐं उन सां वरी कहिड़ो वेधन कयो वियो आहे। पाकिस्तान जे क़याम बैदि मर्कज़ खे पंहिंजे वफ़ाक़ी हुकूमत जे गादीअ जे हंध लाइ कराची शहर खे तइ करे उन जे वसीलनि ते हथ साफ़ करणो हो। 1948 खां 1958 ताईं कराची शहर वफ़ाक़ी गादीअ जो हंधु रहियो। यानी इहे जेके 10 साल आहिनि इहो कराची जेको आहे वफ़ाक़ी गादीअ जो हंधु रहियो। साॻे वक़्तु वरी 1 यूनिट लागू थी वञण खां सां सिंध ते पंहिंजो सूबाई हैसियत विञाए वेठी। यानी हिकिड़ो त हुयो त कराची जेका हुई उहा 10 सालनि ताईं वफ़ाक़ जे हथ में रही। यानी कराचीअ जो शहर जेको आहे उहो सिंध जो शहर न हुयो, पर उहो पाकिस्तान जो शहर हो, वफ़ाक़ जो शहर हुयो। उन खां पोइ वरी अचानक हिननि छा कयो, जो 1 यूनिट लागू कयूं त बांग्लादेश जेको आहे उन खे ईस्ट पाकिस्तान ऐं वेस्ट पाकिस्तान वारो तरीक़ो, यानी ॿा सूबे का बि कान्हे का, हीउ पाकिस्तान आहे, ईस्ट पाकिस्तान ऐं वेस्ट पाकिस्तान। ओलह पाकिस्तान खे हिकु ई सूबो करार ॾिनो वियो ऐं 1970 ईस्वी में 1 यूनिट जे ख़ात्मे ऐं सिंध जे सूबाई हैसियत जे बहालीअ बैदि कराची शहर सिंध खे वापसि मिलियो। हिन पूरे अरसे में कराचीअ खे सिंध जे लाइ ओपिरो शहर ठाहिण जो मनफ़ी कमु कयो वियो। सिंध ऐं कराचीअ जा लफ़्ज़, सिंध ऐं कराची, इहो बि वफ़ाक़ जॾहिं सिंध खे गादीअ जो हंधु कयो त इहो हिकिड़ो माना लफ़्ज़ ईजाद कयूं त सिंध ऐं कराची, माना सिंध का अलॻि शइ आहे, कराची का अलॻि शइ आहे। हाणे इहो छो कयो वियो, इन जो पस मंज़र बि तव्हांखे ॿार इहो तहसीबी हुकुमराननि मीडिया तरफ़ां इस्तेमालु कया पिया वञनि। से अहिड़े दौर जी निशानी आहिनि जॾहिं वाक़ई कराचीअ जो शहर सिंध खां जुदा कयो वियो हो। अहिड़े ई दौर में सिंध हुकूमत जे असेंबली, यानी इन दौर में असेंबली बि जेका आहे न, सिंध असेंबली जी बिल्डिंग ऐं सिंध यूनिवर्सिटी जेका कराचीअ में शुरू थी हुई, उन खे बि उतां तड़ियो वियो त बाबा हिन खे कढो। उन जो सबबु जेको मेन हुयो, मेन कारण उहो इहो हुयो त जेके मुहाजिर अचनि उन्हनि मुहाजिरनि खे कीअं आबाद कजे, ॿाहिरां जेके माण्हू अचनि। म्यूनिसिपल कॉर्पोरेशन वटि कराची जी ज़िम्मेवारी हुई ऐं म्यूनिसिपल कॉर्पोरेशन खे जायुनि जॻहियुनि जे ज़ाब्ते, शहरी मनसूबाबंदी जा इंतज़ाम, लाॻापियल मसइले जा हल ऐं अख़्तियार हासिलु आहे। जॾहिं त विरहाङे बैदि सुतती कराची शहर खे कराची इम्प्रूवमेंट ट्रस्ट जे हवाले कयो वियो। उन ट्रस्ट बुनियादी मक़सदु विरहाङे सबबु आयल लखें मुहाजिरनि जे आबादी हो ऐं उन सां गॾु खेनि शहरी रहाइश ऐं स्कीमूं बि ॾियणियूं हुयूं। जॾहिं लियाकत अली ख़ान पाकिस्तान ते हावी थियो त लियाकत अली ख़ान त ॿाहिरां आयो, हुनजो को बि हल्को हिते कोन हुयो। उन्हनि हिकिड़ो हिते अचे ऐं पाकिस्तान जेको ठहियो उन में हिकिड़ी शइ पैदा कयूं, छो त पाकिस्तान में जेको बरे सगीर, पाकिस्तान न पर बरे सगीर जी जेका विरहाङो थियो उन में 2 क़िस्मनि जा ब्लेंडर थिया। हिकिड़ो इहो थियो त धरती विरहाई वई ऐं ॿियो इहो थियो त किन जूं वरी क़ौमूं विरहायूं। मिसाल बंगाल जेको आहे उन जी धरती विरहाइजी वई, हिकिड़ो बंगाल मुस्लमाननि खे हो, हिकिड़ो बंगाल हिंदुस्तान खे हो। इहे पंजाब जेका आहे उन जी बि धरती विरहाइजी वई, अधु पंजाब हिंदुस्तान में हलियो वियो, अधु पंजाब वरी पाकिस्तान में हलियो वियो।
इहा धरती विराइण जो एॾो नुक़सानु उन्हनि इलाइक़नि खे कोन थियो, छो त धरती जेका विराई त धरती धणी उन ते मौजूदु हुया। असां सां वरी इहो थियो त असांजी क़ौम विराइजी वई। असां वटि जेका अहम क़ौम हुई सिंधी क़ौम, उहा हुया हिंदू। हाणे डंडो अचे खयों पाकिस्तान 1947 में, उन खां पोइ जॾहिं लियाकत अली खान आयो त प्री प्लानिंग जो डंडो खयों त बाबा हिंदुनि खे हितां कढो। यानी असां वटि जेको थियो क़ौम जो विरासत थी, ॼण धरतीअ जी विरासत थी, पर धरतीअ धणी मौजूदु आहे। असां वटां वरी धरतीअ धणी कढिया विया त धरतीअ धणियुनि खे हितां कढो। ऐं घणे खां घणी जेका मिल्कियत हुई शहरी ख़ासि तौर ते ऐं ज़मीनूं, उहे हिंदुनि जी मिल्कियत हुई। हिननि छा कयो जो हिकिड़ो लफ़्ज़ आहे आम जेको सिंध खे बर्बादु करण जो, ज़मीनूं ऐं जेके असांजूं हुयूं, उहो त क्लेम, यानी उतां जेको मुआजर अचे उहो हिते अचे दस्तावेज़ ते लिखी ॾिए त बाबा मुंहिंजो जेको उते हुयो न सो 300 एकड़ ज़मीन हुई, त उनखे हिते 300 एकड़ ज़मीन, भली उते हू बालो हुजे सफ़ाई कंदो हुजे, पर हिते रुगो लिखी ॾिए त उनखे क्लेम मिलंदो उनजो। ऐं वरी जेके जायूं हुयूं, जेके मज़हबी शयूं हुयूं, हिंदुनि जूं धर्मशालाऊं हुयूं या ॿियूं जेके कुझु प्रॉपर्टियूं हुयूं, हू रुगो लिखी ॾिए दस्तावेज़ त मुंहिंजी जेका हुई न उते वॾी कोठी हुई, मां अबनि ॾाॾनि खां वठी, हथा के वॾड़ा चवंदा आहिनि त हिते जॾहिं हू आया हुया त उन्हनि खे इहो ख़बर कान हुई त जेके काकूस आहिनि इन्हनि ते मानी पचाइबी आहे या इन्हनि ते ॿियो कमु कबो आहे। इहा पोज़ीशन हुई। पर हिते चए हुननि दावा कई त मुंहिंजूं वॾियूं कोठियूं हुयूं। इन जे करे कराचीअ जो जेको शहरु हुयो उहो सॼो, यानी असां जेके सिंधी हिते मौजूदु हुयासीं त शाहपुर में जेकॾहिं के गैर मुस्लिम सिंधीअ जी का जाइ हुई त उन जो हक़दार फताह बुखे जो वालिद कोन हो, पर जेको हुतां को अचे मुहाजर पनाहगीर अचे त उहो हक़दार हो। ईअं मोरे में जेके जायूं जॻहियूं हुयूं जेके हुननि हितां छॾे विया, वाणिया हितां छॾे विया, उन्हनि जा हक़दार असीं न हुयासीं, पर हू जेको पनाहगीर आयो उहो, छो त मिडल क्लास जेको हो, कारोबार जेको हुयो सॼो वाणियुनि वटि हुयो। ऐं असांजा मुस्लमान जेके हुया, तव्हां इहा ज़हन में ॻाल्हि रखो त सिंध जे अंदरि जेका माण्हुनि जी विरासत हुई उहा इन तरह हुई त सिंधी मुस्लमान लोअर क्लास में हो ऐं सिंधी मुस्लमान जेको हुयो लोअर क्लास में हुयो या अपर क्लास में हुयो। जेको मिडल क्लास हुयो गैर मुस्लिम सिंधी हुयो। यानी असां वटि पीर मीर जागीरदार उहे अपर क्लास में हुया, उहे सभु मुस्लमान हुया। ऐं असांजो आम सिंधी जेको हुयो उहो मेंहूं चारींदो हो या माल चारींदो हो या हारपो कंदो हो, इन टाइप हुयो। बाक़ी जेको विच में कारोबार हुयो सॼो गैर मुस्लिम सिंधीअ वटि हुयो। त होॾऊं जेके अचो ऐं हींअर तव्हां ॾिसो त मिडल क्लास वटि सॼी मिल्कियत हूंदी आहे ऐं सॼो तरीक़ेकार हूंदो आहे। हू जेके ॿाहिरां आया त हिकिड़ो क्लेम जो तरीक़ेकार कढी ऐं उन्हनि खे असांजूं ॿनियूं ऐं असांजूं इहे सभु शयूं उन्हनि जे हवाले कयूं वयूं। ऐं हिकिड़ा ख़ासि तौर जा 1949 में ट्रस्ट पंहिंजे मास्टर प्लान जी इब्तदाई रिपोर्ट जारी कई। 1952 में हिकु तवील ट्रस्ट पंहिंजे माफ़ कजो उन साॻिए मास्टर प्लान में कराचीअ जे सामूंडी पटीअ सां वॾे पैमाने ते आबादकारीअ जो मनसूबो जोड़ियो वियो। हीअ 1949 खां वठी करे हिकिड़ो सिलसिलो शुरू थियो। जेको हितां ॿेटनि जी ॻाल्हि ते ईंदासीं, मां इन जे करे ॿेटनि जी पोइ थो ॻाल्हि कयां त 1949 खां वठी ऐं सामूंडी पटी जेका आहे उहा उन्हनि जे हक़ में हुई। ऐं कंहिंजे हक़ में हुई? मुहाजरनि खे तराज़ी कयूं, पर जेका तव्हां चओ था न त इस्टेब्लिशमेंट मां मुराद आहे त आर्मीअ मां मुराद आहे पंजाब, उन्हनि जे हक़ में हुई इहा शइ त हीअ जेका सामूंडी पटी आहे इन खे कजे। हुननि पहिरें इहो चयो त बाबा हीअ आबादकारीअ जा मनसूबा आहिनि। उन में क्यामाड़ी ऐं बाथ आइलैंड ऐं क्लिफ्टन गिज़री इहो क्रीक ताईं इहे मनसूबा हुननि जा इहे बाक़ाइदे नक्शनि में मौजूदु आहिनि। 1949 खां वठी करे इहे हुननि कया हुआ, छो त इहा सामूंडी पटी आहे। इन सां गॾोगॾु ऐं उन सां गॾोगॾु मलीर औरंगीअ में 9 ज़िलनि जी जुड़त ऐं आबादकारीअ जो ज़िक्र पिणु उन्हनि में मौजूदु आहे। जॾहिं त कराचीअ में लियारी गार्डन ईस्ट ऐं वेस्ट में फ्लैटनि जो क़याम इहो बि हुननि जे 1949 जे नक्शे में मौजूदु आहे। ऐं हैरत जी ॻाल्हि आहे त साहिली ज़मीन जेका आहे समुंड खां ज़मीन वराइणु, यानी समुंड जॾहिं परते हलियो वञे त उते छा कजे, इहो बि केरु पियो फ़ैसिला करे? या पंजाब जी इस्टेब्लिशमेंट ऐं फ़ौज पई करे। यानी समुंड असांजो, पर फ़ैसिला हू पिया कनि त इहा केॾे वेंदी। 1957 में वरी जनरल अयूब ख़ान जॾहिं हुकूमत में आयो त 1957 में जनरल अयूब ख़ान जे दौर में कराची डेवलपमेंट अथॉरिटी जो क़याम अमल में आंदो वियो। ऐं सदर अयूब पंहिंजे
हिकु सदारती फरमान, तॾहिं बि उहो सदारती फरमान हुयो, जीअं हींअर सदारती फरमान आहे। सदारती फरमान सां क़ाइमु कयो कराची इम्प्रूवमेंट ट्रस्ट खे कराची डेवलपमेंट अथॉरिटी में ज़िम कयो वियो ऐं अहिड़ी तरह कराचीअ जो जॉइंट वाटर बोर्ड वफ़ाक़ी रिहेबिलिशन यानी मुहाजरनि खे आबाद करणु ऐं बहालीअ जे खाते जो ज़िम कयो वियो। कराची म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे आर्किटेक्ट ऐं कंट्रोल खाते शहर में तइमीरात जी निगरानी मुक़ररु कई वई, यानी वफ़ाक़ खे सॼो कुझु ॾिनो वियो। ईअं ई तव्हां ॾिसंदव त जेके ही टाउन आहिनि कराचीअ में, कोरंगी टाउन, टाउनशिप लांढी, मलीर टाउन, कारसाज़, धूराजी, ड्रिग रोड, नॉर्थ कोरंगी टाउनशिप, कराची नाज़िमाबाद, नॉर्थ नाज़िमाबाद, औरंगी टाउन, बल्दिया टाउन, गुलशन इकबाल, गुलिस्तान जोहर साइट, मेट्रो रूल, गुलज़ार हिजरी ऐं केतिरनि ई ॿिया आहिनि जेके इहे सभु उन दौर में अयूब खान जे दौर में नवां इहे शयूं जेके आहिनि। हाणे इहे जेके बि मिल्कियतूं आहिनि इहे सिंध जूं आहिनि। हाणे हींअर तव्हां असां जेको कुझु ॾिसूं था न इहो थोरो आहे। कराचीअ जी जेको भितर आहे न, कराचीअ जो भितर बि जेको आहे उहो किरोड़नि जो आहे ऐं उन ते हुननि जी अखि आहे। असांखे यादगिरी कान्हे का त कराची छा आहे, कराची कीअं पई असां खां वञे, असांजे पेरनि हेठां, असांजे पेरनि हेठां कराची खिसकी वई त सम्झो सिंध खिसकी वई। इहा तव्हां ज़हन में रखो त कराची जेको आहे उहा रीढ़ जी हॾी आहे। शहर अॻु आहे असांजी, शहर अॻु कंहिंजी टुकिजी वञे त माना सभु हलियो वञे। ऐं कराची जी मिल्कियत इहा आहे त हिन हिकिड़ो माण्हू आहे, उन हिकिड़ी टाउन ठाराई आहे, उहो 400 450 अरब ॾियण लाइ तयारु आहे ऐं पीपल्स पार्टी गवर्नमेंट चए थी न न न असां सही कयो आहे, हिनखे सही रेट ते ॾिनो अथऊं। हुन वरी कोर्ट में उहे जमा बि कराए छॾिया आहिनि। इहा असांजी हालति आहे। हुन कोर्ट में यानी सुप्रीम कोर्ट हुनखे थी चए त तो घटि अघ ते वरितो आहे, हुन 400 450 अरब ॾिना आहिनि। हाणे इहा त थी हिकिड़ी, हाणे सॼी कराची जो लेखो कयो त हिननि छा छा न कयो आहे उते ऐं अॼु न कयो अथनि। अॼु त असीं ॻाल्हियूं पिया था कयूं पर इहो 1947 48 खां शुरूआत कई आहे हुननि। ईअं ई वरी तव्हां हिकिड़ी शइ ॿी ॾिसो त फ़ौज ऐं जागीरदारनि खे इन मौज़ूअ ते पोइ था अचूं, छो त इहो त वरी अञा घणो थी वेंदो। पर मां हिकिड़ी ॿी हिते तव्हांसे अर्ज़ु कंदो वञा त ज़ियाउल हक़ पंहिंजे शुरूआती ॾींहंनि में हिकु सदारती हुकुम, उन बि हिकिड़ो सदारती हुकुम जारी कयो हो। सदारती हुकुम तहत कोऑपरेटिव सोसाइटी मां हिकु मुकमिल बाख्तियार अथॉरिटी बणायो ऐं अहिड़ी तरह DHA कमर्शियल बुनियादनि ते ज़मीन जे विकिरे जो महांगो तरीन मनसूबो बणिजी वियो। हाणे DHA जेको आहे, तव्हां कराची वेंदा हूंदव न त DHA जो हिकिड़ो हले पियो थो। हाणे इन ते केर बि कोन थो ॻाल्हाए, न अदालत थी ॻाल्हाए न असीं था ॻाल्हायूं। इहो DHA जेको आहे इहो मनसूबो इते त तव्हांखे नज़र थो अचे जो रोड थो अचे, पर DHA जेके आहिनि जनरल ज़िया जे दौर खां वठी करे उनखे फुल अथॉरिटी ॾिनी वई। DHA जे हिते शाहपुर जे ॿाहिरां अचे लीको फेराए न त कंहिंजी मजाल न आहे जो उनखे रोके। हींअर DHA ॿिनि ज़िलनि में यानी हेॾा कराची वारी साइड ऐं होॾा ठटे ताईं इनखे खणी लीको फेरायो आहे त बाबा इहो मनसूबो आहे। हाणे इहे मनसूबा छो था शुरू थियनि, इन जो सबबु इहो आहे त आर्मी जेको आहे अॻु में पलिबी हुई ॿियनि जी इमदाद ते, यानी जेका इमदाद मिलंदी उहा आर्मी खाई वेंदी। हाणे 9/11 खां पोइ हिननि जी सूरत हाल इहा बणी आहे त ॿाहिरां इमदाद हिननि खे बंदि थी वई आहे। हाणे हुननि खे आहे त अवाम खे न पर सिंध खे लुटियो, छो त ॿियनि सिंध ऐं बलोचिस्तान इहे ॿ बचा अथनि। पंजाब में हू कुझु कोन करे सघंदा छो त पंजाब जो अवाम होशियारु आहे। KPK में जे ही वेंदा त उहे मरण लाइ तयारु आहिनि ऐं जेको मरण लाइ तयारु हूंदो आहे, मां जे मरण लाइ तयारु आहियां त पोइ केरु आहे जंहिंखे नथो मारे सघां। असुल ॻाल्हि आहे त मां जे मरण लाइ तयारु आहियां त पोइ कहिड़ो मुड़ुसु माण्हू आहे जंहिंखे मां मारे कोन सघंदुसि। सो पठाण त मरण लाइ बि तयारु आहिनि, ओॾे कुझु कोन था करे सघनि। हाणे बलोचिस्तान ऐं सिंध उन्हनि खे हथु अची वई आहे। ग्वादर पोर्ट जो मामिलो ऐं सिंध जो मामिलो आहे उहो हिननि खे हथु अची वियो आहे। उन ते हाणे हीअ पंहिंजा पेर ॼमाइनि था। बाक़ी हिननि जे लाइ ख़ुदा करे त का शइ कोन बची आहे। पोर्टुनि जो प्रॉब्लम हीअ आहे त जेको चीन आहे, हींअर चीन खे हीअ ग्वादर पोर्ट त ॾेई छॾी अथनि, पर कुझु वक़्तु अॻु में तव्हां ॿुधो न हिकिड़ो त पीपल्स पार्टी चए पियो ज़ुल्फ़कार आबाद ऐं केटी बंदर। हाणे केटी बंदर जो ईअं हुयो त केटी बंदर जेको आहे उहो क़दीम बंदर आहे असांजो। भिटाई जेको वियो हुयो उहो बि केटी बंदर ते वियो ऐं हुन जी जेका शाइरी आहे भिटाई जी त खारे खेड़ाऊ मथे मिठे मोटिया, माना इहा बि केटी बंदर आहे। छो त इते समुंड छोड़ करे, समुंड में दरिया छोड़ थो करे ऐं समुंड मां ॿेड़ा निकिरी ऐं मिठे पाणी में ईंदा। उहा पाणीअ जी एॾी उनाई हुई जो उन जाइ ते त भिटाई बि इन जाइ ते वियो, इहो बंदर हुयो। ऐं पीपल्स पार्टी चाहे पई त इन बंदर खे असां नए सिरे सां तइमीर करायूं, छो
त हिते वॾा ॿेड़ा बीही सघनि था, असांजे कराची जे बंदर ते वॾा ॿेड़ा नथा अची सघनि। पोइ वरी शायदि चीन चयो त न, ऐं जेको आहे सो हेॾे बलोचिस्तान में पाणी हूंदो आहे उते हलिया विया, हेॾे हलिया विया। हाणे जॾहिं इहो आयो त उन दौर में हिननि छा कयो जो समुंड जे एरिया में यानी कराची ऐं ठठे बदीन खां परते जेको आहे ॻाढ़े ताईं जेके बि ॿनियूं आहिनि उहे सभु हुननि वठी छॾियूं, यानी फ़ौजी जर्नलनि उन्हनि ते कब्ज़ो करे छॾियो आहे। तव्हां वञी पाण ई वञी ॾिसंदव न त उहे उन्हनि जा बोर्ड लॻा पिया आहिनि, उन्हनि जा कोट ठहिया पिया आहिनि। इहे ॿनियूं हुननि एडवांस में ई वठी छॾियूं आहिनि, अरबनि डॉलरनि जूं जेके ज़मीनूं आहिनि इहे हुननि अॻे ई वठी छॾियूं आहिनि। ऐं कोस्टल हाईवे कोस्टल जेको एरिया आहे असांजी, इहा अॼु ताईं हुननि जी नज़र कान्हे, पर इहो 1948 49 खां वठी करे हुननि जी नज़र में हो आस्ते आस्ते हू गिड़काईंदा अचनि था। कराचीअ में हुननि जा जेके हैदराबाद में तव्हां वञो सदर, तव्हां दवा वठणु ज़रूरु विया हूंदव, हिते तव्हां ॾिसो त ईअं असांखे चेक कंदा आहिनि त ॼण त को असां कंहिं ॿिए मुल्क जी फ़ौज हुजूं, माना कार खे इशारो कंदा हीअं बीह, वरी पोइ असांखे चेक कंदा, वरी पोइ पंहिंजे मर्ज़ीअ सां असांखे इशारो कंदा, दवा वठणु वञूं तॾहिं बि असांजे लाइ। हाणे इहा जेका बनी आहे, इहा जेका एरिया आहे, इहा बि ईअं ई ज़बरदस्ती फबायल आहे। ईअं ई हाणे जेको आहे नूरियाबाद वटि मूं ॿुधो आहे त हू सामूंडी फ़ौज जे लाइ हिकिड़ी वॾी छावनी ठाहिणु था चाहिनि, उन खे बि हू लीको फेरायो वेठा आहिनि त उहा सामूंडी फ़ौज जे लाइ छावनी ठहे। ॿेटनि ते छा कयो अथनि उन जो थोरो ज़िक्र हाणे शुरू था कयूं त पहिरीं सेप्टेंबर ते सदर आरिफ उल्वीअ हिकिड़ो ऑर्डिनेंस कयो जारी, आइलैंड डेवलपमेंट अथॉरिटी पीडा, इन जो क़याम अमल में आंदऊं। इन जो जेको क़याम अमल में आयो आहे उन जो जेकॾहिं तव्हां जाइज़ो वठंदव त उहो आहे छा, उहो करणु छा थो चाहे। असांखे त रुॻो ॿुधायो थो वञे न त 2 ॿेट आहिनि, उन 2 ॿेटनि ते असां शहर ॾींदासीं, पर ऑर्डिनेंस ईअं नथो चवे। जेको ऑर्डिनेंस आहे उहो आहे कोस्टल जेका एरिया आहे उन ते कब्ज़ो करणु आहे, ऐं उन में ही 2 ॿेट कोन था अचनि, उन में नंढा वॾा 300 खां वधीक ॿेट था अचनि। यानी जेको इहो ऑर्डिनेंस आहे इहो 300 ॿेटनि ते लागू थो थिए। ऐं इहा जेका ठाही अथनि, यानी आरिफ उल्वीअ जेका इहा ठाही आहे, पंहिंजो कमेटी जेका ठाही अथसि, उन खे हक़ु इहो ॾिनो अथनि त उहा इन ॿेटनि जी ज़मीन लीज़ ते बि ॾेई सघे थी, ऐं इहा ॿेटनि जी ज़मीन विकिणी बि सघे थी। यानी धरती असांजी आहे, असांखां पुछनि बि कोन था, पर हू चवंदा त बाबा आरिफ उल्वीअ पनो कढी छॾियो आहे न, हाणे इहा जेका कमेटी आहे इहा ॿेट जेके लीज़ ते बि ॾेई सघे थी, खपाए बि सघे थी। इहो आहे इन जो। ऐं उन में इहो कोन्हे त 2 ॿेट, उन में 300 ॿेट था अचनि, यानी जेको मतन आहे उहो मतन आहे त जेका इहा असांजी एरिया आहे उन खे। हाणे इहो वरी आइन छा थो चए, उन जे बावजूदि बि असां सां इहो था कनि। ऐं 10 साल हुननि इहो कयो आहे त 10 साल जेके मल्टीनेशनल कंपनियूं ईंदियूं उन्हनि खां को बि टैक्स न वठंदासीं। त जीअं इहे मल्टीनेशनल कंपनियूं जेके ईंदियूं उन में सभु शेयर हूंदा जर्नलनि जा, छो त टैक्स जेकॾहिं अचे त पोइ टैक्स त ईंदो मुल्क जे ख़ज़ाने में न, मुल्क जे ख़ज़ाने में कुझु न खपे। उहे जेके मल्टीनेशनल कंपनियूं हूंदियूं उन में सभिनी में शेयर हूंदा, हिकिड़ा पहिरीं वॾे में वॾा शेयर हूंदा जर्नलनि जा, पोइ जेका खरूड़ सरूड़ बचंदी उन में असांजे वॾेरनि जा बि शेयर हूंदा थोरा घणा, पोइ 10 सालनि ताईं टैक्स फ्री हूंदी उन ॿेटनि ते जेके शहर आबाद थींदा। हाणे ॿेट जेके आहिनि उहे आहिनि छा, ॿेट बुनियादी तौर दुनिया में त ईअं त दुबई जेको आहे सो हथरादू ॿेट ठाहे पियो, पंहिंजा हथरादू ॿेट ठाहे पियो। उनजो सबबु इहो आहे त ॿेटनि सां जेको आहे सो माहौल बहितर थींदो आहे, सामूंडी जीवत जेका आहे उन खे बि हथी मिलंदी आहे, मच्छी पलो जा इहे शयूं आहिनि। ॿेट जेको तव्हां ॿुधो हूंदो तमर जा ॿेला, तमर जा ॿेला जेके आहिनि उहे समुंड जे विच में न थींदा, जिते ॿेट हूंदो उन ॿेट जे चोफेर उहे तमर जा ॿेला थींदा आहिनि। ऐं उते जेके असांजा ॿेट आहिनि उन ॿेटनि ते असां पाण वञी ॾिठो आहे, शाह लतीफ़ मूं सां गॾु हुयो, त उते ॿेटनि ते हज़ारे माण्हू अॼु बि आबाद आहिनि, हज़ारे माण्हू अॼु बि आबाद आहिनि। ऐं उन्हनि जा माल आहिनि उहे सभु कुझु आहे, जीअं कंहिं ज़माने में असां वटि माल जेके आहिनि गोर चरंदा, हुननि जो माल अॼु बि गोर चरंदो आहे, छो त उते आबादी काम कान थी थिए, गाह पटो थिए थो। ऐं उते हिकिड़ी वल आहे जंहिंजो भिटाईअ ज़िक्र कयो आहे उन जो, त उहा थिए थी त खारे जीअं खरनि वण सभई वासिया, सूअण जीअं सेणनि मिठो साह न वटियो,
उहा मिठी थी थिए। हू जीअं असां खड़ पटी खाराईंदा आहियूं गॾु करे रखंदा आहिनि मौसम में, पोइ वरी पंहिंजे माल खे खाराईंदा आहिनि त जीअं खीरु घणो थिए। त उहे जेके ॿेट आहिनि उन्हनि ते हज़ारे माण्हू अॼु बि आबाद आहिनि। ऐं न रुॻो उहे आबाद आहिनि पर मलाहनि जे मच्छीअ जो ज़रियो बि उहो आहे। ऐं असांजे जेके वण आहिनि तमर जा उहे बि ॿेटनि जे आस पास था थियनि। हाणे जॾहिं ही ॿेटनि ते वञी आबादियूं कंदा त न रुॻो उन सां उहो माहौल ख़राबु थींदो पर असांजे मलाहनि जे। ॿी ॻाल्हि इहा आहे त इहे जेके ॿेट आहिनि उहे असांजी मिल्कियत आहिनि। असां जेकॾहिं उन ते आबाद थियूं वञी या असीं वञी आबादी कयूं त इहो त ठहे थो, पर हिकिड़ी ॿाहिरी का माफ़ूकुल फितरत हस्ती अचे उहा खणी अचे हिते विहारे छॾे ऐं उहे अचे आबाद थियनि। इहा तरक़ी असांखे न खपे। हींअर बि जेका हिन मुल्क में तरक़ी थी आहे उहा तव्हां ॾिसो त असांजे माण्हुनि ताईं न पहुती आहे। मुंहंनि जे दड़े में जेके शयूं लधियूं आहिनि उन में ॾांदनि गाॾी लधी आहे। यानी जंहिंमां साबित थो थिए त मुंहंनि जे दड़े जा माण्हू जेके आहे ॾांद गाॾी हलाईंदा हुआ। ऐं अॼु जो असांजो माण्हू जेको शाहपुर जे कचे जो आहे अॼु बि गॾु गाॾी ॾांद गाॾीअ ते आहे। यानी 5000 साल क़बल मसीह में जेको ॾांद गाॾीअ ते असीं हुआसीं, अॼु बि असीं ॾांद गाॾी ऐं गॾु गाॾे खां अॻिते न आहियूं। त इहा तरक़ी कहिड़े कम जी जेका असांजे माण्हूअ ताईं, असांजे हारीअ ताईं, असांजे पोरियत ताईं, असांजे रत ताईं नथी पहुचे, उहा कहिड़े कम जी तरक़ी आहे? जेकॾहिं रुॻो ॾेखाउ हुजे त उहा तरक़ी न आहे। तरक़ी उहा आहे जेका असांजे आम माण्हूअ ताईं पहुचे, असांजे पोरियत ताईं माण्हू ताईं पहुचे। त हीअ असांखे बदमाशीअ जे नमूने सां ॿुधायो थो वञे त कराची जा जेके ॿेट थींदा आहिनि उते यूरोप बणिजी वेंदो। अवा यूरोप बणिजी वेंदो त तव्हां उनखे वधि में वधि इहो कंदो त सेक्स फ्री एरिया आहे। सेक्स फ्री एरिया त तव्हांजे जनरलनि जे औलाद खे खपे, असांजे औलाद खे त कोन खपे। असां वटि त अख़लाक़ी क़दुर पंहिंजा आहिनि, तव्हांजा अख़लाक़ी क़दुर पंहिंजा आहिनि। त इन क़िस्म जूं शयूं असांखे ॿुधायूं थियूं वञनि। ॿेट या समुंड उन जो हिकिड़ो त पाकिस्तान जो जेको आइन ठहियलु आहे उहो ख़ैर सां भुटे साहिबु जेको असांजे घाटे में हणी वियो उहो बि तव्हां सभिनी खे ख़बर आहे। पर जेको कुझु आइन में लिखियलु आहे उन मुताबिक़ जे हलो तॾहिं बि तव्हां उन खे त नज़र में रखो त पाकिस्तान जे आइन में लिखियलु आहे त 12 नाटिकल माइल्स ताईं जेका एराज़ी आहे समुंड जी उहा सिंध जी या सूबे जी मिल्कियत आहे। बलोचिस्तान में ईअं आहे त 12 नाटिकल मेल। हाणे 12 नाटिकल मेल जेके पाणी, हवा ऐं ऊचाई जेका आहे यानी स्पेस जेको आहे उन जी माप जेका थींदी आहे नाटिकल मेल में थींदी आहे। नाटिकल मेल जो मां तव्हांखे ॿुधायां त आहे छा। नाटिकल मेल आहे 1852 मीटरनि ते मुश्तमिल ऐं 6076 फुट उन में थींदा आहिनि। मेल जे माप में ईंदो उहो जेको आम मेल आहिनि असांजा त 1.15 माना मेल जेको आहे सो फी नाटिकल मेल में हूंदो आहे। त हाणे 12 नाटिकल मेलनि खे जेकॾहिं किलोमीटरनि में कंदासीं त 30 किलोमीटरनि खां वधीक यानी 35-36 किलोमीटर ताईं जंहिं फुटनि खे तब्दील कंदासीं त यानी तव्हां साहिल समुंड जे कपर ते बीठा आहियो त हितां खां 30-35 किलोमीटर पाणी जेको आहे इहो सूबे जी मिल्कियत आहे। इन खां पोइ जेको आहे सो बि मिल्कियत उन्हनि जी कोन्हे पर जेको आइन में लिखियलु आहे त पोइ वफ़ा कजी आहे। त हीअ जेके ॿेट आहिनि इहे सभु जा सभु 300 खां वधीक ॿेट जेके आहिनि उहे 12 नाटिकल माइल्स जे अंदरि अंदरि आहिनि। यानी इहे परे न आहिनि। त इहे आइन बि जेको आहे इजाज़त उन्हनि खे कोन थो ॾिए। उन जे बावजूदि बि आरफिलवीअ इहो कढी छॾियो आहे। ऐं अॼु जूं अख़बारूं पढ़ो त इन में बि इमरान ख़ान बज़िद आहे त इहो असां ठाहींदासीं। ईअं असांजे शइ ते ऐलान करे था छॾीनि ऐं ईअं दाॿो ॾेई था छॾीनि त जीअं असां एॾा के कमज़ोर बेवस ऐं बेसहारा हुजूं जो हू जेको वणेनि सो करे छॾीनि, जेका वणेनि सां असां सां हाञा कनि। माना को इमरान ख़ान जो वॾो सुर्खियुनि सां बयानु आहे त हू असां इहो कंदासीं। फिशर फोक फोरम आहे असांजो, उन जो आहे साईं मोहम्मद अली शाह। उन ॾाढी कोशिशि कई आहे इन ते। उन जो जेको चवणु आहे त इहो थाईलैंड ऐं बर्मा इहे जेके आहिनि उन पंहिंजो हवालो ॾिनो आहे त थाईलैंड ऐं बर्मा उन में ईअं थियो त हिकिड़े पंहिंजे ॿेटनि ते वञी शहर ठाहिया ऐं ॿिए पंहिंजे ॿेटनि खे बचायो। जॾहिं ज़िलज़िला ऐं तूफ़ान आया त जंहिं पंहिंजे ॿेटनि खे बचाए रखियो उहो बि गॾु आहिनि पर उहो बची वियो ऐं जंहिं पंहिंजे वञी शहर अॼा हुआ उहो तहस नहस थी वियो। यानी समुंड में जॾहिं तूफ़ान अचनि था त उन्हनि खे ॿेटनि ते वण जेके थियनि था या ॿेटनि ते जेका पंहिंजो शयूं थियनि थियूं उहे महफ़ूज़ थियूं रखनि। त उन इहो हवालो ॾिनो आहे उन्हनि खे त बाबा तव्हां दुनिया जो त सबक़ु सिखो त ॿेटनि ते जेके शहर आबाद थिया आहिनि उन्हनि में ॿी दुनिया सां छा थियो आहे। तफ़सीली
शयूं आहिनि पर मौक़ो कोन्हे को, टाइम कोन्हे को, अॻु में ई 2-3 कलाक गुज़री विया आहिनि। त हाणे सूरत हाल इहा आहे त असां इन्हनि शयुनि खे बचायूं कीअं। यानी 1947 खां वठी करे असां सां इहा वेधन त थींदी थी अचे, पर बचायूं कीअं। बचाइण जो हिकिड़ो ई सबबु आहे, उहो इहो आहे त पहिरीं त असां सम्झूं त असां सां थिए छा पियो। जेको सम्झंदो उन खे ॿार खां गिर का शइ रांदीको ॾींदुसि पोइ फुरींदुसि। हाणे असांजे माण्हूअ ताईं का शइ पहुती कान्हे का। हाणे असां तव्हांजो इहो फ़र्ज़ु आहे त असां इहा जिदोजहद कयूं त पहिरियों त माण्हुनि खे मथे में विहारियूं त बाबा असां सां छा पियो थिए, असां सां कहिड़ी वेदन पई थिए। असांजो माण्हू अञा ताईं इहा ॻाल्हि सम्झण जे लाइ तयारु कोन्हे। अञा ताईं असां इन ॻाल्हि में पूरा आहियूं त बाबा फलाणो ख़ान आयो आहे, टीरो ख़ान आयो आहे, उनखे वोट ॾींदासीं, उहो असांखे रोड ठाराए ॾींदो, उहो असांखे स्कूल ठाराए ॾींदो, मुंहिंजे पुट खे नौकिरी ॾींदो। तव्हांखे इन्हनि खे कुझु बि कोन्हे मिलणो। हेतिरे पाकिस्तान ठहण जे 60, 70, 80 साल में कुझु कोन मिलियो आहे, त हाणे अॻिते छा मिलंदो। अॻिते कहिड़ियूं खीर जूं नहरूं वहंदियूं। 13 साल पीपल्स पार्टी हुकूमत कई आहे त कुझु कोन ॾिनो अथसि। अञा बि 13 साल कंदी छा जो तव्हां असांखे कुझु ॾींदा। 13 साल का मज़ाक कान्हे का। 13 साल हुकुमरानीअ में त कुझु कोन कयो अथनि, पर अञा असां आसिरो कयो वेठा आहियूं, असांजा माण्हू आसिरो कयो वेठा आहिनि त अञा असांखे मिलंदो छा मिलंदो। 13 सालनि में जे कुझु न मिलियो आहे त ॿिया 50 साल ॾेई छॾियोनि त बि हू पंहिंजा पेट भरींदा। इन करे असांखे घुरिजे त असां पंहिंजनि ॿाहिराड़ियुनि में जीअं पुराणे ज़माने में ॻोठाणियूं कचहरियूं कंदा हुआसीं, वरी इहो सिलसिलो शुरू कयूं ऐं माण्हुनि खे सम्झायूं त असांजे पेरनि हेठां घणो कुझु खिसके पियो। तव्हांजी वॾी महिरबानी।